बचनवा अब बोलले बचनवा से सुना रनिया हमर अरे कहाँ नवा हो मारो का हनवा हो चाहे तू रहबू रनिया चाहे तू रहबू रनिया चाहे तू रहबू रनिया चाहे तू रहबू रनिया चाहे नाही रहबू अहरा चाहे नाही रहबू से जाए न देहब बाबू के पास रनवा हो से जाए न देहब बाबू के पास रनवा हो राम से राजा संतनु कहले कि सुना इतहार अत्याचार अब हमरा से बर्दाश्त नहीं हो गंगा जी कहले के राजा ये हमरा तहरा सत्र होला कि जहिया हमरा के बोल देबा ओई दिने हम तार घर छोड़ दे अब हम जा रहल बानी राजा संतनु कहले कि ठीक बा जाता रू तो जा लेकिन हई लइकवा के कम से कम पोसी के कम से कम लइका के ले जा आ जब लइका के पोस दिया गंगा जी कहली कि राजा बहुत बढ़िया बात कहला हम लइका के ले जाता नहीं इनका के धनुष विद्या सिखा दे आ जब 5 बरिस के हो जाइए तब फिर तारा मारत लिया के हम तारा लगे रख दे गंगा जी वो लइका के लेके चल गईली ए भाई अरे पोसनवा ना हो गईली गंगा ले जा अरे पोसनवा ना हो गईली गंगा ले जा धनुष बाण सगरी उनके सिखवली धनुष बाण सगरी उनके सिखवली आर धीरे धीरे बढ़े धीरे धीरे हो कले से या नवाना हो गंगा आर पोसनवा ना हो गंगा के सारा विद्या इंद्रासन में सिखौली अब 5 बरिस के जब देवव्रत हो गई तब फिर मृत्यु लोक में लेके अली क्या कहले कि बाण से मार के आ गंगा जी के धार के रुक डाले आ वही बीच में धार में ही सुतल बड़े वही समय में राजा संतनु शिकार खेले चल जाते रहे देखले कि भाई उल्टा धार आज गंगा जी के कहने से बहता उल्टा धार बहावे लगे बा जब उन्हें बढ़े लगले तो देखले कि भाई एगो 5 साल के लड़का बा अब बाण मार के गंगा जी के पानी के रोक देले बा राजा कहले कि तू के हुआ तले लइका जैसे गंगा जी
लेके प्रगट भइली आ कहली कि राजा ई तुहारा मानो जो हम ले गए रहनी ई तुहारा मानत हुए इनका नाव देवव्रत रही ले जा लड़का के तरफ प्रस्तनी राजा संतनु कहे कि ठीक बा तू तो हमरा के छोड़ के चल जाता रू तफन बे हम औरत के रह के ना ता गंगा जी अपना हाथ के वो कंगना दहली आ कहली कि राजा ए कंगना के जोड़ी जेकरा हाथ में देखियो वो करे से तू फिर विवाह करियो ए भैया ये कही के ओ लड़का के सौंप के गंगा जी चल गई ए जी के बात यही जी रहे दी बसव रूपचा राजा बलवंता महासी सुल वीर गुणवंता गिरकर नाम तास को रानी तिनके नाम कहो सुबानी राजा एक दिन खेतक गयऊ राजा गईले शिकार खेले अब भौरा भौरी के भोग करत देख के इकरो मरी गिर गई तो मरी जब गिरत तो राजा सोच रहे कि मरी बेकार काहे रही खरदोना में क के एगो सुकई चिड़िया के बोलौले कहल कि ले जो हमरा रानी के ले जाके दे दी है अरे उड़ल उड़ल सुकई चलल गगनवा उड़ल उड़ल सुकई चलल गगनवा या हो रामा मुहावा में लिहली हरी दोना मेरा अरे तब तक रहिया में देखला से एगो बाझावा तब तक रहिया में देखला से एगो बाझावा किया हो रामा बुझलस कहलस खाए के समान नुए किया हो रामा बुझलस के किया हो रामा बुझलस दिहलस खाए के समान नुए किया हो रामा रास्ता में एगो बात देखलस त बुझलस कि कोनो खाए वाला सामान खरदोना में ले बस बाझवा जाके खरदोनवा में जब चोंच मरलस तो राजा के मोरी जो रहे तो पानी में गिर गई जौन मोक्षसो की नहारा भाई गर्भवती जल मझारा एगो मछरी लीलस और मछरिया गर्भवती हो गई एक दिन के बाद है एगो मलाह आई जाल बिगलस बस वह मछरिया जलिया में फंस गई देखलस विशाल मछली सोचलस कि चली राजा के लगे ले चली राजा के लगे ले जाए तो ढेर इनाम मिली राजा के लगे जब ले गई दासाराम राजा रहले मछली गिरल आ मछरिया के जब चिरवले तो वही में से एगो लड़का एगो लड़की के उत्पत्ति भई देखी तो लड़कवा के राजा अपने रख रहे आ लड़किया मलाहवा के दे दल कि हई तेल ले जो आई लड़कवा हमरा लगे रहे ए भाई मलाहवा और लड़किया के जब ले आई तो धीरे धीरे बबुनिया घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनिया घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी के घर में पोसाए लगली धीरे धीरे बबुनी घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुनी के घर में पोसाए लगली मैया के उंगली धो के डेवढ़ी पर जाए लगली
में कुछ ए भैया ओ लड़किया के नाम इ मलाहवा जानते नहीं का धैलस मछोदरी मछली के पेट से भई रहे ऐसे जब ये लड़किया कुछ 7-8 वर्ष के भई एक दिन मलाह को बीमार हो गया अनाव खेने से वह लाचार हो करस की बबुनी चल जो घाट पर तबियत ठीक नहीं थे जे के यात्री आवे ओकरा के पार उतार दिए ओकरा से मजूरी अपन ले लिए ए भैया उहे जाके घोटिया पर रहत रहे एक दिन के बाद पराशर मुनि अइले जोग से अपना देखले कि यह मेरा के जौन लड़का हुई बहुत विद्वान हुई तो देखी उस 7 साल के लड़की अब बाबा अटपटांग बोले लगले लड़किया कहलस कि बाबा